जोर से ताली बजा दी। भगवान राम धनुष तुर के खाड़ वाले आजा तू रुक जा भाई लइका के दे दो खाड़ होकर बाबू आ जा बाबू हमार नारो ला हेलो बढ़िया चीज अब डेढ़इबा ना डेढ़इबा ना अब डेढ़इबा कहां से 50 को घूस ले ले भगवान राम धनुष तुर के खाड़ बनी सखी लोग पहुंचल बा तो भइल बबुआ का कि धनुष के टूटाला से एजी लगावा कि धनुष के टूटाला से अरे भइल बड़ी हलावा तो हाथावा में ढाला बगली में धरो पैसा पैसा धरो बगल में भुलाई ना बगली में धरो भुलाई धरो ना कोनो नीतीश कुमार के ना के माफ हो जाई बड़ी गरीब हां बड़ी गरीब पार्टी की कि धनुष के टूटाला से अरे भइल बड़ी हलावा तो हाथावा का बाबाजी तसिया माला ले जा सिया माला ले जा सिया माला ले जा के मती कोनिया के ले जाला ना बुझाई निहरा मुड़ी ना बोल जाला बेटी पहतो घरान से का कहतारू हो अरे का कहतारी कहतारी की मुड़ी गोल रहो आई खूब हंसता रे जी मुंह खाता रे ये निया अरे इनको देखे देखे भइल बा ई है तो देखो ना सखी लोग गोइल बा लोगे जाके कहता एड़िया लगावो तारी माला के उठावो तारी एड़िया लगावो तारी माला के उठावो तारी माला के कोई से पेधावत माला कोई से पेधावत माला राम जी का गलावा भेटात नहीं हो भेटात नहीं हमरा हरि जी के गलावा भेटात नहीं हमरा हरि जी के गलावा भेटात नहीं हमरा हरि के गलावा हमरा हरि जी के गलावा का कहतारू अरे का कहतारी की सखी तनी वहां से निहोरा करलो ना जनकपुर के सखी लोग पहुंचल बा भगवान के राम के लगे आ जाके कहता कि ये दुल्हा ई बताई रउरा जब धनुषा दूर देवे के हां सीता से बियाहे करे करल हां तो इतना चौरो कइले रहल जैसा बनस्पति घी इतना चौरंज कह के कइले रहल सखी लोग भगवान राम के रूप के बड़ाई करता ए जे भाव लागत है ए जे भाव लागत है ए जे सखी लोग भगवान राम के रूप के बड़ाई करता कहता कि ये सखी भाई जितना गोरका बाणे सोन हां मोय ऊपर पर जा सोन बाप रे होई समर का ई लइकावा जब हंसत तो बुझाता कि कोरियज करत का रे सखी लोग कहता अरे गोरका का झूठो लगवा ए घरी करता बखनमा ऊ चौहान हवे अरे देखो सन रे कैमरा चलावला से तर लोग फुर्सत नहीं के हेने ताकलो पहिले हां कि गोरका का झूठो लगवा अरे करता बखनमा तो लुभा लकाए रे अरे लुभा लकाए रे हे समर के परमाना लुभा लकाए रे हे समर दुल्हा तनी हंसी तो तनी हंसी तनी दांत देखा दे देखो लो अखिया में जादू बाबी जिलिया ऐसन हंसी हे छयला के अखिया में जादू बाबी जिलिया ऐसन हंसी हे
कौन बिया रे कौन बिया कौन सोना? बिया हे में कौन बिया हेहू में कौन नई खे कौन नाई अभागी पहिल फांसी हे छायेला नाई अभागी पहिल हे छायेला कौन नाई अभागी पहिल फांसी सीता मैया का ले जाके सखी लोग कहता कि हम जाके भगवान राम से निहोरा करत तनी जाके सखी लोग निहोरा करता कि प्रभु तनी मुड़ी गाड़ ली लेकिन भगवान राम मुड़ी नहीं निहोरा का है सोचो तनी अपना मन में कि मेहरारू के जा बाप हो बाप आवेला दिन में कह दो कि ये दादा हाय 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 अरे हमरा माला पहनावे के मन रहे रौरे तो लबर लबर मुड़ी गाड़ दे हनी भगवान राम मुड़ी नहीं निहोरा लेकिन विश्वामित्र बाबा कहने के लक्ष्मण तार भैया इतना वीरताई के काम कैलो हम धनुषा तूर देलो हम आ तू अपना भैया के प्रणाम ना कैलो ना तो जो हर एक बात को चाचा जी लिख ले वही तो लखनलाल है भगवान राम के चरनिया पर गिर गइले साष्टांग दंडवत कहले कि बा भैया इतना राजा लो जुटल सबका मुंह में करके पोता गइल बा भैया अब भाग हेने घुया अब भगवान राम सोचतनी कि दादा भाई तो हमरा के झुकाई अगर भाई के नहीं उठावत आवे ला दिन में कोई अपना भाई के ना उठाई लेकिन देखी न कोई अपना भाई के उठावता चाचा कोई उठावत अपना भाई के भाई आइल बाहर से भाई के झुक के प्रणाम करता भैया प्रणाम भाई कहत रहे कर प्रणाम तोरा समास बा हमरा के तो अपने गेठिया मुआ देले प्रणाम कोई करत है घरी ना लेकिन भगवान राम का जब लखनलाल प्रणाम कइले तो हर एक बात का लखल कहले भगवान राम अपना मन में सोचो तरन कि अगर सीता के जीत होखता तो होखे दो लेकिन मर्दन के समाज में एगो भाई के को हार ना होखे दे भगवान राम चरण पर गिरल बनी कहतनी कि बा भैया इतना राजा लोग मुंह में करिका पता गइल बा भैया अरे तू रघुवंशी के मान रख देला बा भैया तू सूर्यवंशी के मान रख देला बा भैया तू इक्ष्वाकु वंश के मान रख देला बा भैया और भगवान राम सोचतनी कि भाई के उठावे के पड़ी तो जेही उठावे खातिर झुकले हमरा के उठावे के बाद जेही उठावे के झुकले तले लक्ष्मण जी हाथ धले हले हमरा के उठाओ हाथ में तक उठा काना धरो तुम काना धरो कि अब का देरी कइलू डाले तो अब का देरी कइलू आ डाली दो नगारावा में माला देरी कइलू डाली दो नगारा अब का देरी कइलू प्रणाम करो उठाओ अब सुना प्रणाम करो उठाओ दोनों हाथ उठाओ गाला में माला डाली करो प्रणाम गाला में माला डाली करो प्रणाम आजू से हो गइले तोहरो सजनावा आजू से हो गइले तोहरो सजनावा कि अब का देरी कइलू डाली दो नगारावा में माला देरी कइलू डाली दो नगारावा अब का देरी कइलू डाली दो नगारावा में माला अब का देरी कइलू जे जो है बदनी हाथ उठावे खाली अजय कारे गो जे जो है बा अरे मनोज भैया बात ना बुझन तुम तो बक बक ना करन ना तेबरा ता हिटेलन तुम कि एके बार गोपाल गोज देखन तो बात बुझन तुम कि ना बुझन तुम हमरे जिला में अवन तुम आ चौहनवे से बतियन तो ये जी कोनो प्रयास के हमरा लगे ना लहन तो हां ध्यान देव के बात हमर ने गा दे तनी अपन दोनों हाथ जोड़ ली यही सब प्रणाम आ तनी यही जिसे सबका के प्रणाम करे के बाद कहीं कि सब पंच के प्रणाम है देखी खुश भइल अब देखी कर खुश भइल पहले मुंह में बोली ना रहो संजय बाबू जहां कहीं बानी जल्दी मंच पर आई और खोजाई होता कहीं कि सब पंच के प्रणाम मुखिया जी के प्रणाम पूरा ड्राइवर भैया लोग के प्रणाम कह कि धन बाड़ू माई तारा बढ़िया पतो भेटाई
का हो आहो का हो तारा माई के ए ओइ लइके बा पतो हो तारा माई के आई पतो हरो करो रोको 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 आई लइके बा पतो हो तारा माई के एगो नु डलाइल हो होई धर चार चार गो डलाई तारा माई के आई लइके बा पतो ए तारा आ माई तारा पतो हो टोपिया गाली टोपिया पतो हो तारा माई के रोको तारा माई के आई लइके बा पतो हो तारा माई के लइके बा पतो हो पतो हो तारा माई फिर दी बाइना के हाली में तारा माई के रोको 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 आई लइके बा पतो हो तारा माई तनी माला डालो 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 है लइका। डालो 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 ए चलो डालो देरी ना डालो डाल दो डालो तू डालो ई डालला था तो डाल डालो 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 दूधू को डालो एक हल डालो वाह हां तनी जोर से ताली बजाई आहा बताई हम ई कानून के खिलाफ काम कोई नहीं किताब में नहीं लिखल हम काहे कोई नहीं हो काय है इनकर जोर से बोलल सुन के आओ कल तो चल जम अपना घरे आ होई लइकवा कहीं घूमी तो एकरा के धो के घेर ली नगवे से करे चौहानवा तो बियाह करा देला बा हमर मेहरारू भइले नु तो होई कहि के जोर चौहानवा तोरा तोरा कहां से होइले कि हमर मार्केट गांव में खराब को के चल गइल रे अब बाबू काम ठीक भइल हां हां अच्छा अब नानू हमरा के गोरियो ना ना खर्चा पर्चा चल जाए हाँ कोई टाइम 2 टाइम तीसर का टाइम बाबूजी चलाई है अरे बजाला तू हाथ जोड़ो जमती कोई हन तू करो हां जोड़ो कह कि सब पंच के प्रणाम सब पंच के प्रणाम कह कि यूट्यूबर भाई लोग सब केहू के प्रणाम पूरा भाई लोग के प्रणाम यूट्यूबर भाई लोग के प्रणाम करो यूट्यूबर पूरा भाई लोग के प्रणाम कैमरा वाला भाई लोग सब कोई के प्रणाम कैमरा वाले भाई लोग के सब के प्रणाम ई बात जरूर डाले के होई ई बात जरूर डाले के होई कह कि धन बाड़ू माई धन बड़ू माई पहले कह कि बाबूजी प्रणाम बाबूजी प्रणाम माई प्रणाम माई के मालूम हमर हो गई बियाह हमर हो गई बियाह हमार हो गए अगुआ चौहान भैया रहल अगुआ चौहान हो रहल करम तनी छोट बा करम तनी छोट बा मेहरारू लंगोड़ मिलल मेहरारू लंगोड़ हम कहि कि त लइका जाई त भीतर इलू इलू करो ना तू राम ना सीता ना तू राम ना ये सीता हमनी के तीनों भाई मिल के बहुत चुके पाठ कोई नहीं हो जाए हां हे जी अपन दो छोड़वनी हो ठीक बा झाकी हौ हतन विवाह दो छोड़ लेबनी चलो तने अब बढ़ अभी जालो काम